कुछ निस्कुल देखी भइल धूमधाम बा। मैया बीरावाली के महिमा महान बा। मैया बीरावाली के महिमा महान बा। कुछ निस्कुल देखी भइल धूमधाम बा। मैया बीरावाली के महिमा महान बा। शंख पंडित जी के चारों ओर सुनाता। शंख पंडित जी के चारों ओर सुनाता। हाँ सुनाता। बुनिया मेरी के बहुते बताता। देखो आई बारी सरस्वती घुमाता। बुनिया मेरी के बहुते बताता। देखो आई बारी सरस्वती घुमाता। सब लोग मैया के पहिया में देख आइले बारे हो। कॉपी किताब कलम सभे चढ़ावे खातिर लाइले बारे हो। लाइले बारे हो। लाइले बारे हो। बाटत ज्ञान बानी सारे देहु मैया। जुटल बानी देखी सब एक ठैया। लइका लइकी सभे नाचे नाला जाता। लइका लइकी सब नाचे न जाता। हाँ ला जाता। बुनिया मेरी की बहुते बताता। देखो आई बारी सरस्वती घुमाता। बुनिया मेरी की बहुते बताता। देखो आई बारी सरस्वती घुमाता। वाइट कलर सरिया माई के वाइट सवारी बारा निके लागे हो। माथावा पमुकुट शोभे लीला राप बिंदिया बीरा हाथ शोभे हो। राइटर सनी स्वर्ग मरजी लगवले। गोलू कुनाले के भजन गवले। स्वर्ग धरती पर आइल बुझाता। स्वर्ग धरती पर आज बुझाता। हाँ बुझाता। बुनिया मेरी की बहुते बताता। देखो आई बारी सरस्वती घुमाता। बुनिया मेरी की बहुते बताता। देखो आई बारी सरस्वती घुमाता।